बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जिंद तव्हां ख़बर आहे त असां पहिरीं क्लास में पढ़ियो होसीं त कंप्यूटर छा आहे, कंप्यूटर जा पार्ट कहिड़ा आहिनि ऐं कंप्यूटर में स्किल्स कहिड़ा सिखिया वेंदा आहिनि। ईअं अॼु असां कंप्यूटर मां हिकिड़े स्किल ते ॻाल्हाईंदासीं त उन स्किल जी इम्पोर्टेंस छा आहे, उहो कहिड़नि कहिड़नि सॉफ्टवेयरनि सां सिखियो वेंदो आहे ऐं किथे किथे इस्तेमालु थींदो आहे। अॼु हिकिड़ो स्किल आहे ग्राफिक डिज़ाइन। Graphic designing is a skill where professionals create visual content to communicate message. By applying visual hierarchy and page layout techniques, designers use typography and pictures to meet users' specific needs and focus on the logic of displaying elements in interactive design to optimize the user experience. ग्राफिक डिज़ाइन हिकु महारत आहे जेकी बसरी दर्जे बंदीअ ऐं सिफ़ी जी तरतीब वारी टेक्निक खे लागू करण सां डिज़ाइन इस्तेमालु कंदड़ जी मख़सूस ज़रूरतुनि खे पूरो करण लाइ टाइपोग्राफी ऐं तस्वीरनि इस्तेमालु कंदा आहिनि। ग्राफिक डिज़ाइन बेसिकली उनखे था पाण चऊं जंहिंसां पाण कंहिंखे पिक्चर कंहिं डिज़ाइन सां ॻाल्हारायूं। मसलन त पाण अॼुकल्ह हर हंधि साइन था ॾिसूं। जीअं ॾिसो त हिकिड़ा सिग्नल ते हिकिड़ा साइन हूंदा आहिनि, ग्रीन, रेड, ब्लू। इहे साइन्स असांखे ॿुधाईंदा आहिनि त गाॾियुनि जो हलणु, गाॾियुनि जो बीहणु ऐं गाॾियुनि खे रवानगी मिले। मीन्स इन साइननि मां ई पाण सम्झो वेंदा आहिनि त गाॾियुनि जो हाणे अमल छा थींदो। मीन्स इन मां इहो चवण जो मतिलबु त पाण खे ग्राफिक डिज़ाइन उहा शइ थी सेखारे, उहा शइ थी ॿुधाए जेकी पाण कंहिं तस्वीर जे थ्रू कंहिंखे ॿुधायूं। उनखां पोइ ग्राफिक डिज़ाइन में पाण छा छा करे था सघूं, मीन्स इंडस्ट्रियल स्कोप उनजो छा आहे। Graphic design is involved and has a vital scope in almost every industry. It has made a paramount place in various industries. Some of the use of graphic design have been mentioned below. उन पाण छा छा ठाहींदा आहियूं। ग्राफिक डिज़ाइन में पाण कस्टम लोगो, कंहिं शइ जो लोगो ठाहींदा आहियूं। एडवर्टिंग मीन्स कंहिं जे लाइ पाण एडवर्टाइज़ करायूं का शइ, मसलन साबुण, उनखे एडवर्टाइज़ कराइण लाइ पाण किथे ठाहींदा, ग्राफिक डिज़ाइन में ठाहींदा उहा शइ। मार्केटिंग पाण कंहिं शइ जी करायूं, या ग्राफिक डिज़ाइन में थींदी आहे। प्रेज़ेंटेशन केरु डिज़ाइन करे उनखे ग्राफिक डिज़ाइन चइबो। एंड सोशल मीडिया ते का पोस्ट, का शइ ठाहिणु, उनखे ग्राफिक डिज़ाइन में चइबो आहे। उनखां पोइ ग्राफिक डिज़ाइन जा कुझु हुनर हूंदा आहिनि जेको माना ग्राफिक डिज़ाइन थींदो आहे। उन मां कुझु मसलन यूज़र या वेब डिज़ाइनर थींदो आहे हिकिड़ो, या आर्ट मैनेजर थींदो आहे, या लेआउट आर्टिस्ट एंड बुक डिज़ाइनर थींदो आहे, या मार्केटिंग मैनेजर थींदो आहे, या मल्टीमीडिया आर्टिस्ट एंड एनिमेटर, या हिकिड़ो ट्रेनर ग्राफिक डिज़ाइनर थी सघे थो। उनखां पोइ पाण ॿुधाईंदासीं त यूज़र या UX डिज़ाइनर कंहिंखे चइबो आहे। UX या यूज़र डिज़ाइनर पाण उनखे था चऊं जेको पाण खे कंहिं बि वेबसाइट जी फ्रंट एंड हिकिड़ी डिज़ाइन में ॿुधाए। मसलन उनजी ॿुधाए त पंहिंजी वेबसाइट ॾिसणु हीअं ईंदी। इहो सॼो कमु केरु ठाहींदो, UX या
UI ठाहींदी आहे, मीन्स UI डिज़ाइनर इन शइ खे ठाहींदो आहे, जंहिंसां पाण खे ख़बर पवंदी आहे त असुलु पंहिंजी वेबसाइट अहिड़े लुक में ॾिसणु ईंदी। उन खां पोइ हूंदो आहे आर्ट मैनेजर। आर्ट मैनेजर मीन्स हिकिड़ो आर्टिस्ट, जीअं पाण ॾिसूं त अॼु पाण पंहिंजे दीवारनि ते हिकिड़ियूं पिक्चर हूंदा आहिनि, इहो बि हिकिड़े कंहिंजो आहे, हिकिड़े आर्टिस्ट जो कमु आहे, जेको पाण हिकिड़ी डिज़ाइन थो ठाहे ॾे, पाण दीवारनि ते हणूं था। उन खां पोइ हिकिड़ो डिज़ाइनर छा हूंदो आहे, हिकिड़ो बुक डिज़ाइनर हूंदो आहे, जेको आर्टिस्ट हूंदो आहे। ॾिस, पाण मुख़्तलिफ़ किताब ॾिसंदा आहियूं, उनमें मुख़्तलिफ़ डिज़ाइन सां किताब ठहियल हूंदा आहिनि। कंहिंजो फ्रंट पेज सुठो ठहियल हूंदो आहे, कंहिंजो अंदरां जो पेज सुठा ठहियल हूंदा आहिनि। इहो केरु ठाहींदो आहे? हिकिड़ो डिज़ाइनर ठाहींदो आहे। उन खां पोइ हिकिड़ो मीडिया आर्टिस्ट एंड एनिमिनेटर। मीडिया मीन्स जेको पोयां जी पिक्चर ठाहींदा आहिनि। मसलन पाण ॾिसंदा आहियूं त हिकिड़ी पिक्चर जे पोयां हिकिड़ो बैकग्राउंड अहिड़ो VIP ठहियल हूंदो आहे। किथे ॾिसंदा आहियूं त बैकग्राउंड में हिकिड़ियूं मच्छियुनि जो हलाइणु, इहो केरु हिकिड़ो डिज़ाइन कंदो? इहो हिकिड़ो ग्राफिक डिज़ाइनर ई कंदो आहे, जेको पोयां जो बैकग्राउंड डिज़ाइनिंग कंदो आहे। इन खां पोइ इहे सभु शयूं पाण कहिड़नि सॉफ्टवेयरनि ते ठाहींदासीं? पाण ठाहींदासीं एडोब फोटोशॉप ते, एडोब इलस्ट्रेटर ते ऐं एडोब XD ते, जिते पाण इहे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं डिज़ाइनूं, मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा आर्टिस्ट डिज़ाइन ऐं बुक डिज़ाइन हिननि सॉफ्टवेयरनि जी मदद सां पाण ठाहींदासीं। शुक्रिया, तव्हां असांखे ॿुधो ऐं तव्हां असांखे सपोर्ट करण जे लाइ